सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जी7 में मोदी कहलन कि दुनिया के समृद्धि लेल भारत है प्रतिबद्ध। सहयोग शिविर में 90% तक मामला के निष्पादन कैल गेल, ऐसन मान रहा है सरकार। राबड़ी देवी नया आवास में जाय लेल मन बना रहलन है। वो कहलन कि नया आवास में रैंप के साथे लिफ्ट के व्यवस्था होवे के चाहिए। कोटा से देशव्यापी अभियान शिक्षा बचाओ भविष्य बनाओ कांग्रेस छेड़त, जेकरा में राहुल गांधी भी रहतन शामिल। होर्मुज से जल्दी निकालल जाए 34 गो भारतीय जहाज। आज से नीट परीक्षा लेल चलावल जाए 14 गो स्पेशल ट्रेन। अब बिहार में भी डॉक्टर के पुर्जा पर भेटाए कफ सिरप। पटना कोचिंग में कमीशन पर काम हो है, ये बात निकल के ऐलक है। नीट से पहले टेलीग्राम ऐप के अस्थायी रूप से बंद कर देवल गए। अमेरिकी वायुसेना के बी-52 बम वर्षक विमान क्रैश हो गए, जेकरा में 8 सैनिक मारल गेलन। वहीं परीक्षण के दौरान गिरल रूसी बम वर्षक विमान। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि ईरान के हम न देम 28 लाख करोड़। अमेरिकी विश्लेषक ई माना है कि पाकिस्तान भरोसा के लायक न है। इजरायली सेना कल तक युद्ध विराम के कर उल्लंघन। आमस में एगो कंटेनर से 35 लाख रुपया के दारू पुलिस कैलक बरामद। गया में गुरुआ सोना चांदी लूट कांड के दूगो लुटेरा के, तो गोपालगंज में एगो बदमाश के पुलिस मुठभेड़ में मारल पैर में गोली। बांके बाजार के लुटुआ के डुमरी जंगल से हथियार पुलिस कैलक है बरामद। आधा किलो हीरोइन के साथे बोध गया में एगो नाबालिग के पुलिस कैलक गिरफ्तार। महाबोधि मंदिर के दान पेटी के राशि के गिनती आज से कैल जाए। आओ, अब कुछ खेल के समाचार। फीफा विश्व कप विजेता के अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप अपन हाथ से देतन ट्रॉफी। 68 बच्छर बाद फुटबॉल विश्व कप में एक दिन में खेलल गेल चारों मैच ड्रॉ हो गए। नेशन कप में भारतीय महिला टीम जापान के 2-1 से हरा के सेमीफाइनल में जगह पक्का कर लेलन। आकाशदीप के घरे पहुंचलन बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी, उनका देलन ब्याह के बधाई। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मानसून कमजोर पड़े से बिहार से लेके महाराष्ट्र तक अब लोग वर्षा ले टकटकी लगौले हैं। चले चले, एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।